ऐसा निमन तो भले हम टॉयलेट के काम सब कर ले बड़ी झूठ बोल में ऐसा बात है। टॉयलेट के काम हो नहीं दड़ा टॉयलेट के काम करे लोग में पैखाना घर पे आला हुए नो वो काम करे के खातिर सकार ले भरो ठेकेदारी बनावे के बाद अच्छा तोरा मन टॉयलेट साफ करे वाला बड़ी ए मतलब तुहे तो कहत है कि टॉयलेट सकार ले बानी मतलब अपने के नौकरी हम करम हमरा मैनेजर के टाइप में नौकरी दी मैनेजर के तब मैनेजर बने खातिर पढ़ल लिखल के जरूरी पड़ेला। पढ़ल लिखल हाँ तो हम पढ़ली कि ना पढ़ली तो हम बताए पढ़ल कि ना पढ़ल तू तो आपने पूछम तब ना हम बताए तो ये बताब तू पढ़ले बड़ा कि ना याद करे के हो याद करे के होई सोचे के अच्छा सोच के बताबो कितना तक पढ़ले बड़ा तू अपने पाछा जाऊ ना कहाँ से पढ़ ली हम एको क्लास के एकरा बताइए यार तब सब दिन नाचे कले बड़ी हम स्कूल में तो 2 दिन लगेली रही एक ही टाइम का पार फोड़ दिली मास्टर अरे पढ़ाई सकार ले सर जी हाँ क्या बात है पढ़ने बने पढ़ले बड़े जी कहाँ पढ़ले बड़े रे ऐसे में हम पढ़ाई बहुत भइल बा लेकिन छोड़े के टाइम में था न लगल हम कहाँ तक ले पढ़ा रही अच्छा हाँ हाँ नहीं के मालूम मालूम नहीं के लेकिन कहाँ पढ़ले बनी वो मालूम बा अच्छा ये बता दे कहाँ पढ़ले बड़े आईए बीए अच्छा आईए बीए एमए ओमे एने ओने सब तर रे आईए बीए एमए ओमे एने सब तर आईए बीए तो आईए बीए तो होखेला आईए बीए एमए ओमे एने ओने तो ये बताब हमरा के ये आईए बीए तो हम बुझ लेनी लेकिन एमए ओमे सब में हमरा बताब अलग अलग तबे तारा के नौकरी देव सर जी आईए बीए बुझ गनी एमए ओमे ना बुझनी काठमांडू नेपाल में न भाई नेपाल में बाटे हाँ तो ए में काठमांडू राजधानी है नेपाल हाँ के तो ए में अच्छा ए में भाई नेपाल में अपना ए में हाँ ए में भाई आईए बीए ए में ए में यानी कि काठमांडू काठमांडू हाँ ओ में अमेरिका ओ में अमेरिका हाँ ए में ए में हाँ ओ में अमेरिका ओ में अमेरिका भाई आईए बीए ए में ओ में भाव भाई ए ने ए ने का थे भाई वीरगंज वीरगंज ध्यान ध्यान कुकुराम के आम अरे ठाकुर